हरे निहाल करिया जे जनमिया दिहले हरे जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल करिया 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 सेवा करे माई बाबूजी के सेवा करे माई बाबूजी के निहल करिहा सेवा वाले भाई बाबूजी के निहाल करिया सेवा करे माई बाबूजी के निहल करिहा सेवा वाले भाई बाबूजी के निहाल करिया जे जनमिया दिहले उन्हों के जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल करिया जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल करिहा जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल करिया बोलावे ला गौला लावे लो बेटा ला बोलावे ला गौला लावे लो आके अपना बेटा के तू लावे आके अपना बेटा के तू लावे जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल करिया जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल चले हमने कमाने से रुकनास भी आज पूरा पार्टी का पुरस्कार देना सब मंडली शरण में प्रणाम आशीर्वाद के जा रही चली हाँ हमने के बीच में ये क्षेत्र का सुप्रसिद्ध लोक गायक और दुगोला गायक बाबा हमारा हेमंत भैया भी आ गए सब व्यास के भरमारे लाग गए सब है आज बा अब क्या कहे के बा जे जनमिया दिहले उन्हों के याद करिहा जे जनमिया दिहले ए और कवि जी कैसे लिखते हैं कैसे नव महीना तोहरे कोठिया में रखली कोठिया में रखली नव महीना कोठिया में रखली कोठिया में रखली हे बबुआ नव महीना तोहके कोठिया में रखली सब दर्द पीरा सही तोहरा के सिकली तोहरा के सिकली तोहरा के सिकली तोहरा के सिकली जवन माई बाबू का कर जाके नाही माई बाबू का कर जा तू बेकार करी हो जे जनमिया दिहले उन्हों के याद कर जे जनमिया दिहले उन्हों के याद करे जे जनमिया दिहले उन्हों के याद चली हमरा दिनेश भैया भी आ गए लास्ट में कवि जी कैसे लिखत है कैसे दुनिया में अइला कुछु काम कर जोई हो दुनिया में अइला कुछु काम कर जोई हो
दुनिया में अइला कुछ काम को जई हो दुनिया में होइला कुछ काम काटे गई हो ए बाबू अरे माई बाप के अपना तू माई बाप के अपना तू नाम बाप गई हो माई बाप के अपना माई बाप के अपना राजा नाम बाप गई हो माई बाप के अपना मिलल मानुष का तनवाना मिलल मानुष का तनवाना पे कर कोली हां जे जन्म याद भले जे जन्म वहती हो उनहु के खेला जे जन्म वहती हो उनहु के खेला जन्म वहती हो उनहु के खेला चलिए बाबू गोरे जिला गोपालगंज बिहार के निवासी यहाँ पर उपस्थित हमारे जितना भी गार्जियन स्वरूप या बाबा चाचा चाची भैया भाभी सब बैठल बा सबके एक बार पैर छू के प्रणाम करतनी और यहाँ पर हमार बहुत बड़ बड़ गार्जियन स्वरूप गुरुजी लो भी आयल बनी लो जोनास व्यास जी के दरवाजा पर माननीय हमार गुरुजी धर्मदेव व्यास जी और अनिल व्यास जी पिंटू व्यास जी लतारी भैया जी हेमंत भैया राकेश भाई रतन बेदर्दी छोटू भैया सबके एक बार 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 अभिनंदन बंदन भाई लड़का के तरफ से चलिए हमने के जाने के उपलक्ष्य में आयल बन जाए वही प्रकार के गीत रही जैसे कि समय काफी निकल जाता सावरिया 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 आए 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 सावरिया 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 कभी कभी लेकिन हमने क्या बता कभी कैसे लिखता रहे कैसे अरे जिंदगी बेकार बाटे बेकार बका है का है का है सुनबा तबे न पता लगे कि का है सुना चलो मैं रोक के बता तारा के कोनो ठोक के चल दिया कबे अच्छा अच्छा अब एक सुनो कि जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना ए भैया जिंदगी बेकार अरे बा